दो हाऊ बवां ही, दो हाऊ बवां ही, जको वा हाऊ कांई धर्मी राजा री बात केवती। बात केवती ने बहू ने उण दिन थोड़ा दिन या केवतो ने बहू ने कयो के बेटा, के थू तो लाटे में जा और मूं आज धर्मी राजा रो उजमणो करूं। तो बहू तो लाटे में रुखाळो गी और ने हाऊ आपरे घरे है जको धर्मी राजा रो उजमणो करे। जणो बहू जाणियो के म्हारी हाऊ घरे धर्मी राजा रो उजमणो करे, तो थोड़ो घणो तो धर्म पुण्य मूं ही करूं। एक अबूड़ो आयो जको उड़ायो कोनी लाटे में, के एक अबूड़ो सुगन कितो सुगी जको ओ ई 100 सुगतो। तो वा इयो करन वा बहू जाणियो भाई के मूं है जको ओढ़न हू जाऊं, जको कबूतर बापड़ो थोड़ो सुगो सुगी। तो बहू तो ओढ़न हूगी, और थोड़ी देर मुंडो उगाड़ो करियो के वो कबूड़ो तो है पूरो बोळ सुगने उड़गो। आ जागी ने में वा रोवण ने ढूकी के अरे भगवान, के मैं तो जाण्यो म्हारी हाऊ धर्मी राजा रो उजमणो करे ने एक कबूतर सुगन कितो सुगी जको इने सुगण दूं, उड़ायो कोनी। और एक कबूतर तो म्हारे पूरो लाटे रो बोळ सुगन उड़गो। और हमें म्हारी हाऊ हेला करी, ने हमें मैं कीकर करूं। इयो कर रोवण ढूकी, रोवण ढूकी जणा धर्मी राजा कांई के बामण बणन आया। आन कयो के बाई थू रोवे क्यां? जण कयो के बापजी महाराज, आ बात हुई मामे, और मैं जाण्यो एक कबूतर कितो सुगन सुगी जको कबूतर तो पूरो लाटो सुगन उड़गो, और हमें म्हारी हाऊ मने लड़िए। जण कयो बेटा रो मती, थू इयो कर के जिती हुती जिती पासी हू जा माथे ओढ़न। तो वा आपरे महाराज तो इयो कहन गया परा न वा हुती जिती पासी माथे ओढ़न हू गी। और थोड़ी देर जो मुंडो उगाड़ो करियो के लाटो तो हड़ाहड़ करे। हीरा, पन्ना, माणक, मोती, ने उने तो लाटो एकदम हड़ाहड़ करण ढूगो। लाटो हड़ाहड़ करण ढूगो अन घरे वा हाऊ कयो, हाऊ आपरे बेटा ने कयो, उने ईज घर रो धणी ने। तो के बेटा, बहू लाटा में रुखाळो गी है, मने अजे थोड़ी देर लागी, तो के थू इयो कर के बहू रे रोटी पहुंचान आ उरो लाटा में। तो वो है जको घर रो धणी उने रोटी लेन आवे, रोटी लेन आवे जको वो थोड़ो लाटे आगो रियो, के लाटो तो हड़ाहड़ करे। हमें हीरा पन्ना क्यों नी सिड़के? हीरा, पन्ना, मोती, माणक, मोती, जवारा, हड़ाहड़ करे लाटो तो। के एकदम वो देखियो, थोड़ो लाटे आगो रियो, के लाटो पड़ापड़ करतो देखियो, के वो तो रोटी तो ऊभो जठे ही नोक दी, ने दौड़ियो पासो घरे। पासो दौड़ियो, दौड़ियो गियो के माँ, माँ। तो माँ कयो रे बेटा, थू दौड़े क्यों है न बात कहूँ है हाउड़ के? तो के माँ, के थू धर्मी राजा रो उजमणो करियो जको तो थन तो धर्मी राजा उजमणो करतो ही तूट गा। के हैं, के हैं कहूँ, के थन तो धर्मी राजा तूटा है। जको अपर तो लाटो हड़ाहड़ करे। के दोई माँ बेटो दौड़न लाटे में आया, लाटे में आया, देखियो के हो हीरा पन्ना न मोती न माणक मोती हीरा पन्ना लाटो हड़ाहड़ करे। के वा हाऊ बोली के देख बेटा, मैं उजमणो करियो हूँ न करतो ही मने धर्मी राजा तूट गा। जणो बहू बोली के हाऊ जी, धर्मी राजा थने नी तूटा है, धर्मी राजा मने तूटा है। तो के थने कीकर तूटा? के उजमणो तो मूं करियो अन थने कीकर तूटा? के ओ हो, के मने तूटा, मैं एक कबूतर धर्म करियो, मने धर्मी राजा तूटा। तो के नहीं, इयो का लड़न ढूकी, लड़न ढूकी जणो महाराज आया, महाराज आया, वे धर्मी राजा बामण बण परान आया पासा, पासा आन कयो के बाई लड़ो क्यों है? तो के बाजी के महाराज के आ देखो धर्मी राजा रो उजमणो मैं करियो, और म्हारी बहू कहूँ के उजमणो थे भले ही करो ने धर्मी राजा तो मने तूटा। उजमणो मैं करियो ने बहू ने कीकर तूटा? के धर्मी राजा मने तूटा। जण महाराज कयो के भाई ऊभी रो, के लड़ो मती। वे धर्मी राजा ही सासा महाराज बणन आया। जण कयो थे बाई लड़ो मती, मूं केऊं ज्यों करो। के हमें हिंज्या रे घरे जाओ परी, दिन बदण वाळो हीज है, घरे जान हिंज्या रा हुओ, जण थोरे मोसों रे पागों, स्यारू ही पागों आका रखन हू जाजो, पागे रे हेटे आका घाल देजो, दोई हाऊ बवां रे, ने हू जाइजो। जको थोने धर्मी राजा तूटा होई, जिकने तो पागों हेटों निकली हीरा मोती, और नी तूटा जिकने निकली कोयला। वा दोई हाऊ बहू वे कयो महाराज ज्यों आपरे आका स्यारू पागों घाल ने हू गिये। हवारो उठी ने बहू कयो हाऊ ने के लो के जोवो के वे हाऊ है जको स्यारूं पागा दोई हाऊ बवां रा देखिया, के हाऊ रे तो निकलिया कोयला न बहू रे निकलिया हीरा मोती। के सा बड़े लड़ाई लागी। हाऊ बोली के ए के थू तो रात रो है जको मारो मोसो पलटा दियो, अर धर्मी राजा तो मने तूठा है। के आ बात थोड़ी है वे। जणो इयो करन बड़े लड़ाई लागी। जणो बड़े आया धर्मी राजा बामण बण के बाई कांई हियो, थे बड़े क्यों लड़ो है? तो के महाराज, आ बहू मारे रात रो मोसो पलटा दियो। जणो इने निकलिया है हीरा मोती, मारे निकलिया कोयला। तो के इयो मती करो, के आज थे यूं करजो के दोई हाऊ बहू इन सिटूड़ी आंगली रे, मिटूड़ी आंगली रे दे देजो सीरो, ने माथे नमक बुरका देजो, ने दोई हाऊ बहू मोसा रे माथे बैठी रहीजो। बा हेंग रात बैठी री, हमें वो सीरो लगा दियो, नमक बुरका दियो, जको सबक सबक करिया हेंग रात नींद किने आवे, हेंग रात दोई हाऊ बहू बैठी री। हवारो उठिया, दिन उगो, दिन उगो जणो बहू बोली के लो हाऊ जी, के हमें देख लो। वा हाऊ उठन जोयो के बहू रे तो हीरा पन्ना ने हाऊ रे कोयला। के एकदम है जको वा हाऊ हाथ जोड़न बहू ने, बहू रे पगों पड़न ढूकी के हाँ बेटा, के धर्मी राजा थने ही तूठा। जण बहू कह्यो के ओ हाँ, के हाऊ जी, के ऊंधो पाणी नी सहीजे, मारे पग नी लागणो, ने पगों पड़ो धर्मी राजा रे। जको धर्मी राजा आपां ने तूठा। के मैं थे उजमणो करियो ने मैं एक कबूतर ने सुगायो जको धर्मी राजा तूठा। जणो कह्यो के भाई, के सचो मन हेवे अन हाचे मन हूँ आपे धर्म पुण्य करो तो भगवान हदे ही बेल आवे। जणो सा देखो के उने हाऊ ने रूठा जैड़ा किने मती रूठजो, ने बहू ने तूठा जैड़ा सकल ने ही तूठजो।